कई गो फेल भइल राफेल पूछेले केकर काता न कसाइल नकेल पूछेले। नमस्कार। ऑपरेशन सिंदूर के सफलता के बाद राजनीतिक खेलकूद के दौर चालू हो गई। अंतर्राष्ट्रीय राजनीति से सबसे पहले कूदले ट्रंप चाचा। कहले कि हम अगुवाई कहनी तो युद्ध विराम भइल, जबकि वास्तविकता ये बा कि युद्ध विराम ना युद्ध स्थगन भइल बा। अब पूछ नताश दुल्हवे के चाची जब एने गीत गवाए लागल कि बबुआ के मुंह बड़ा सुंदर अगुआ छुछुंदर हो, तब पोछ सुटकाई के कगरी अइले। अब खेल कूद के दौर चालू हो गई तो हो गई। एने से कूद पड़ले राहुल भैया। कितने आदमी थे के तर्ज पर पूछा तरह कि कितने राफेल गिरे। वही संदर्भ में एगो रचना बा। कई गो फेल भइल राफेल पूछेले केकर काता न कसाइल नकेल पूछेले। केकर काता न कसाइल नकेल पूछेले। कई गो फेल भइल राफेल पूछेले। सीमा ओह पार मचल रहे खलबली, भैया के भीतरा उठल कुलबुली। सीमा ओह पार मचल रहे खलबली, भैया के भीतरा उठल कुलबुली। कहवा भइल कुकुहा के खेल पूछेले। कहवा भइल कुकुहा के खेल पूछेले। कई गो फेल भइल राफेल पूछेले। कबो कहले खून के भइल दलाली, कबो कहले चील कौआ मुँहले खाली। कबो कहले खून के भइल दलाली, कबो कहले चील कौआ मुँहले खाली। अब केन भइल हवा हेल पूछेले। अब केन भइल हवा हेल पूछेले। कई गो फेल भइल राफेल पूछेले। देश के विदेश जाके करेले बुराई, संसद में चीन के करेले बड़ाई। देश के विदेश में करेले खिंचाई, संसद में चीन के करेले बड़ाई। मिसाइल चलल की गुलेल पूछेले। मिसाइल चलल की गुलेल पूछेले। कई गो फेल भइल राफेल पूछेले। कई गो फेल भइल राफेल पूछेले। केकर काता न कसाइल नकेल पूछेले। कई गो फेल भइल राफेल पूछेले।